तेरे कन के सबूत है के तू राजियो कोनी, रमेशियो है? ए राजूड़ो रे, दो जुड़वा भाई जाम्या, मैं मेरे हाथां नालो मोड़्यो। पर भाई, आधार नंबर? ए किया? बचपन का प्यार। पण तू आ चीज साबित कोनी कर सक्यो के तू राजियो कोनी, बल्कि बींको भाई रमेशियो है। अबे आंसू टलकाणा तो बंद कर और चल म्हारे सागे। धरती छोड़णो तो बहुत दूर की बात है राजिया, जद तक मेरा पैसा नहीं देवोगो, 2 इंच इन्ने और 3 इंच इन्ने ही कोनी सरकण दूं। लोग सत्तू सुगलो कहे मने, और सुगलो इत्तो के सूगने ही सूग आ जा। अरे बा की बीमारी आगी? अरे वो सत्तू है, वो राजू ईं कनूं पीसा लेर विदेश भाज गयो। अब वो फिर वाट पड़्यो, फ्लॉप फूटा डायलॉग मारतो। अरे एकलो एकलो किंगे सागे बडावे है तू? आज कितना ही नाटक कर ले, छोड़ूंगो नी राजिया। अरे मने यमराज और चित्रगुप्त लेण आएड़ा है, मने कहे तेरो टाइम पूरो हो गयो। अरे टाइम तो पूरो हो गयो तेरे करार को, आज को नाम लियो तू पैसा देण को। अरे मैं जद वसूली करण आ गया, जद तू यमराज रो नाटक शुरू कर दियो। मेरे माथे पर गेल सप्पो लिखेड़ो है क्या? ना रे, मने तो कोनी दिख्यो, कद लिखवायो? जिके दिन तन्ने पैसा दिया, बी दिन ही लिखवा लियो। पण जियां तन्ने मेरे माथे पे गेल सप्पो लिखेड़ो कोनी दिख रियो, बियां ही मन्ने तेरा यमराज कोनी दिख रिया, तो मैं कियां मान लूं? हे यमलोक का सरताज, थे तुच्छ मानव ने थारा दर्शन कराओ, ताकि मैं थाने मेरी बात को विश्वास दिला सकूं। यम है हम, हम है यम। इतने में विश्वास हो जी, के सागे ले जा नरक लोक दिखाऊं। तो बात आ है सत्तू भिया, ए मने राजू समझ कर ले जाण लाग रिया है। और तने ठा है, राजू तेरे कनूं पैसा लेर विदेश उड़ गयो। अब जे ए मने ले जी तो तेरा पैसा तो रुल गया बता। तो आंने तू बता, मैं राजियो कोनी, रमेशियो हूँ। कुण हूँ मैं? रमेशियो। कुण हो? रमेशियो, रमेशियो, रमेशियो। ओ रमेशियो है। और मैं तने आ बात कहण आयो हूँ, वो राजियो विदेश मेरा पैसा खा के भाज्यो, बीने कह दे मेरा पैसा पुगा दे गुरु, नी मैं तेरे कनूं लेवाळ हूँ। अरे बस कर, बस कर, अब घणा जोर ना दे नहीं रमेश पर, वरना भाई म्हारे हाथ में नाम जोड़ता टाइम कोनी लागेलो। और हाँ, तेरी वजह हूँ तेरा ये पाखरिया और लाइन में लागेला। अरे बाप को बार्यो बा ने पुकारे, पर बा को बार्यो किने पुकारे? असल तेरी बायती लेके तो आ गया। पड़ी सतिया की बायती कुण लेसी? तो ध्यान है कि आंगणो रो परी कोई है। बरा तो कोरोना के धक्के आड़ा रो है। हाँ। बालपणो रे पोती खाए और फेरा बखत दादी जाए। राजिया, मेरा मतलब रमेशिया, ठीक है, तू सलट तेरी मौत के सागे, म्हाने भी कहने क्यों मारे बेटी का बाप। चालो रे, इन्हें बाद में ही देख ल्यां। चलो, अरे चल रे जल्दी यार। अब देख लियो महाराज, थारे सामने कितना आदमी हंकारो भर गया है कि मैं राजियो कोनी रमेश हूँ। अब महाराज बाकड़ी के कांटे को तो आंगली ताई जोर, मैं जितो हो सक्यो आ ई चायो कि थारा हाथों अनर्थ नी हुवे। मैं थाने 1 मिनट में बताऊं कत्ता सबूत दिखाड़ दिया। अब एक आधो सबूत तो थे ही दिखाड़ दियो कि मेरो टाइम पूरो हो गयो, थारे तो कठे लिखोड़ो होणो बताओ। अरे दुष्ट माणस, तू म्हारे काम पर शक करियो है। म्हारा काम कदी कच्चा कोनी हुवे। जके मनुष्य ने धरती उठाणो हुवे, बींगी एंट्री पहली म्हाने करणी पड़े। हाँ, हाँ, बडाओ चाहे दिखाओ, चिढ़ाओ चाहे चिगाओ, बात तो एक ही अड़ी। मतलब जियां थे करो नी, बियां का बियां काम म्हे करां, बस शब्दां को थोड़ो हेर फेर हुवे। बात बाकी एंट्री तो म्हाने करनी पड़े। देखड़ी है थारी एंट्री, मेरे भाई की जन्म की एंट्री तो करी कोनी राखी। बेटा जच्चे है मुनीम, देखो देखो कठे कर राखी है एंट्री मेरी। मैं नी, मेरो मतलब राजी की। अरे बालक, सीक्रेट दस्तावेज हुवे, म्हाने दिखाणे की अनुमति कोनी हुवे। राजा करे 100 न्याव, पासा पड़े 100 डाव। अरे महाराज, थाने अनुमति की के जरूरत है? थारे कने तो साक्षात मौत भी अनुमति मांगे। थे तो आपणो रजिस्टर देखाड़ो, देखाड़ो। ले तू देख। आयो बैठो। देख, ओ पन्नो देख। ई पर नीचे नीचे तेरो नाम है राजेश चंद्र। हाँ बेटो, नाम तो राजेश चंद्र लिख राख्यो है। तो? पर ई पर तारीख तो 16 लगा राखी है, आज तो तारीख 18 है। चोर की दाढ़ी में तिनका। बेटा, खुद को हिसाब सही नहीं बैठ रह्यो जणा तावळ मचा राखी है मने ले जाणे की। अब तो जे थे मने ले भी जाओ नी, तो मैं अब थारे कांड के बारे में बठे यमलोक में सगळां ने बताऊंगा। अरे यमलोक में ही कोनी, पूरे देवलोक में ही जे थारी छू छू ने करा दी, तो मेरो नाम राजियो कोनी आ। ले जियो, ले जियो के मने, लियो, मार दियो, ले जियो। ओ खेड़ू राजियो, रमेश कोनी राजियो, राजियो हाँ, ले जियो हाँ। अरे मूर्ख, मैं तो तेरी मुक्ति कराण आया। तने तो राजी राजी म्हारे सागे चालणो चाहिजो। के देख, तने लेण ने खुद यमराज आया है। जे कोई दूत ने भेज देतो नी, वो मार दूत आप ही ले जातो, तेरी एक कोनी सुणतो। भुगती को बहुत बढ़िया मौको है तेरे कने, जको तैं खो दियो। तने ध्यान है कि कोरोना के टेम में ऊपर बहुत घणी भीड़ लाग री है, लोग टोकन कटा कटा के लाइन में लागे। जद जाके कोई फुसकी मुक्ति का द्वार खुले। पण भाया, तैं वो मौको गवा दियो। यमलोक के प्रोटोकॉल का हिसाब हूँ अब मैं तने कोनी ले जा सकां, क्योंकि तने ले जाणे को जको टाइम हो, वो बीत गयो। अब चाहे तू ट्रक के नीचे आ जी, तू कोनी मर सके। तो इंगो मतलब मैं अमर हो गयो? अरे अमर कोनी, पर अबार तेरी मौत भी कोनी। अगर जे कोई संजोग बैठ्यो, तो कोई यमदूत ने भेज द्यां, वो तेरे मार तड़ांगी आप ही ले जी। चालो महाराज, बी बरनबास में एक बंडो जकड़ो है। बड़ बाटे कुरुड़ा कुरुड़ा कह के बहुत दारू पी है। इन तो कदी और ही देखस्यां। चलो। ले भाई राजिया, तू तो साक्षात मौत ने टोपी ओढ़ा दी। अब तू तो अमर हो गयो। अब तने के चीज को डर है? तू तो काचा कोट काचा। अब ना तो तने कोई मार सके, ना तेरा मांगतुड़ा कीं बिगाड़ सके। मौज होगी, बल्ले, बल्ले, बल्ले। जच्चा के कस ले राजिया, माचे की निवार है। जे आज मेरा पीसा नहीं दिए, तो माचो ही तेरे काम आणो है। पड़्यो पड़्यो इंके ऊपर ही दिन तोड़बो करी। अरे ओए खुम्बी से सिर आळा, किसा पीसा? माठा कर कर सांग राया अठे। अरे ओ, मायने घाल, रुपया 1200 की पड़े एक गोली, ऊपर हूँ ए मांगतोड़ा। अरे टोपी तो मैं पहर राखी हूँ, टोपी उढ़ाण रा ठेका तू ले राख्या है के? भूल गयो के बो दिन यमराज हूँ मैं बचायो तने। अरे तू खुद ही तो बिन दिन हांबळ परी के तू पीसा मेरे भाई ने दिया। साक्षात मौत के सामने तू आ बात कबूली। अब बता लारे के सिर के आ? अरे सत्तू सुगला के सीध में आयो ने, बाने तो सह ने सरकणा के डब लगा दिया। अरे तन्ने तो मैं ई खातर बचा लियो कि जे यमराज तन्ने लेगे, मैं वसूली किंग नु करूंगा। अरे तो भाया अब तू वसूली बीं कनूं ही करे, जिके ने पीसा देवण की बात हूँ करी। मेरे भाई कनूं ले नब्बड़ा। अरे किस्यो भाई, मैं पीसा तन्ने दिया। याद राख राजिया, जे सत्तू सुगलो पीसो सौंपणो जाणे ने, तो आगला के डोको भी रोपणो जाणे। तू के तेरी छाया देसी पीसा। अरे मैं तो कोई आज देऊं कोई काल है, जे तू मेरी छाया कनूं ले जाणा है, बीं कनूं ले, यार का तो हाथ ऊपर है। अरे मांगतोड़ो, देखो के हो, जिका हाथ तो खड़्या करया तोड़ के हट ले हो। अरे जे कुट्या पीसा पुरावे तो एकर कोनी, हजार बार कूट ल्यो, ल्यो कूट ल्यो, ल्यो, ल्यो कूट ल्यो। देखो के हो, अरे तू ही जा, छत्ता दे, कूट ल्यो, जच्चा के कूटो। canción para mi gente. Con una pasión, con una pasión tan fuerte. एक ही हड्डी साथ की बच गई है ना, तो खा जाऊंगा संगी। हाँ? Ay, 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 ay. Ahora sigo cantando y sigo gozando. Yo sigo cantando y sigo gozando. आ ले, पेन किलर लगा दिए, दर्द कम हो जिसी। अरे बेजी, ये पेन किलर नाम तो कोई जहर वालो इंजेक्शन है तो लगा दियो नी। पीड़ कोनी सहन हुए मेरू। ओए मावड़ी ए। अरे जके हिसाब हूँ तेरा हाड़ तोड़े है, तू मरे कोनी जहर हूँ ई। बड़ा बेजा चिड्डो है रे तू। अरे बेजी, चिड्डो होण खातर फिटो होणो पड़े। अरे फिटो होड़े के फदेड़ी पांती आवे ओ। तेरी बातां में पश्चाताप दिख रियो है मने। ठीक है, तो चालूं मैं। पीसा तेरे कनूं के ल्यूं? ई खड़जोड़ो देख के मने तो दया सी आवे। ठीक है, ध्यान राखी। थाने तो कळजो दिखे, पण मने वे क्यों कोन दिख रिया? जका इयां मरते ने दिख्या करे। अरे दुष्ट राजिया, मैं तने आ बात कही के तू मरे कोनी। इयां कोनी कह्यो के तेरा पीड़ कोनी हुए। अब वो तेरे कर्मों को दंड तू भुगत, और जका हिसाब तू तेरा पाप कर्म करे है नी, तने नरक में भी जगह कोनी। ई वास्ते दर्द रूपी नरक तू अठे ही भुगत। मुनि वशिष्ठ से पंडित ज्ञानी, सोधी के लगन धरी। सीता हरण मरण दशरथ को, वन में विपत्ति पड़ी। करम गति टाली ना टली रे राजिया। मिनख ने भगवान नूं नहीं डरनो चाहिए, क्योंकि भगवान तो माफ भी कर देवे, माफ कोनी करे तो करम। आछा, माड़ा, चोखा, कोजा, आदमी का करम बिन भुगत के ही जाना पड़सी। और साक्षात भगवान भी आ ई बात कही है कि मिनख जूणी पागे, करम आछा करो। क्यों महाराज? सत्य वचन। ठीक है महाराज, समझ गयो मैं। पाप की सजा पश्चाताप ही हुए। ल्यो चित्रगुप्त जी, ई राजिया ने तो आपके कुकर्मा को दंड मिल गयो और वो सत्कर्म पर चालण भी लाग गयो। सही बात कही है कड़ी के करणी जिण जिण रीझ सी, कुदरत निरखे नेख। हंस बसे मोती जठे, काग कीच ने देख। अर्थात कुदरत भी थारो करम और थारी करणी भी हिसाब ही निरखे, जके हिसाब थे पुनर्जन्म में करम करया है। तो मिनख जूणी पागे, अच्छा करम करो। जियां म्हे हंसा रिया हां, ओ हंसाणो अच्छो करम है। बियां थे शेयर करो और सब्सक्राइब करो, ओ भी एक अच्छो करम है। क्यों महाराज? बिल्कुल। और हाँ, घंटे को निशान दबा दे। ओ भी अच्छो करम है।